सुपुरुदु पेलगेस्वीं सुपुरुदु विरोधतापुवरु सुपुरुदु उद्दोषण पाट सुपुरुदु कोटुव दुम्रिय पेल सुपुरुदु बव इक्मवागिय देदहस दोलहा कांता दिन समरुम वसर गणनावक पुरा देशपालन आयतीन लबा गैनीम वेनुवेन कांता प्रचंडत्वेट विरोधतावे दैक्वीम वेनुवेन सह समाज समानात्मतावे लबा गैनीम वेनुवेन निरंतरेन हंडनेगु श्रीलांकिक कांताव मेवर सिय कांता दिन तेमाव नवमगा कोसे तेलगस्वागिन तिबुना අපිට ජීවත් වීමේ ආයිතිය තියෙන්න ඕනේ ජීවත් වීමේ ආයිතිය සඳහා ප්‍රජාතන්ත්‍රවාදී ස්ථාපනය ප්‍රජාතන්ත්‍රවාදී ස්ථාපන කිරීමක් සිද්ධ වෙන්න ඕනේ ඉතින් ඒ දෙකම අපිට වැදගත් ඉතින් අපි බඩු මිලට එරෙහිව මේ උද්ඝෝෂණය කරනවත් එක්කම ජීවත් වීමට තියෙන ආයිතියත් ජීවත් වීමට සරලන පඩියක් උපයන්න තියෙන ආයිතියත් ගැනත් ඉදිරිපත් කරමින් ජීවත් වීමේ ආයිතිය ප්‍රජාතන්ත්‍රවාදී ආයිතියක් කියලා පවසමින් මේ කාන්තා දිනය කරනවා මේ උද්ඝෝෂණය හා පෙරපාලිය සංවිධානය කර තිබුණේ ලග්බිමේ මව්වරු සහ දියණියෝ සංවිධානයයි. ඔවුන්ගේ තේමාව වූයේ ජීවන වියදමට එරෙහිව එක්වෙමු ප්‍රජාතන්ත්‍රවාදය රැකගමු යන්නයි. දිවයිනේ විවිධ ප්‍රදේශවලින් පැමිණි කාන්තාවන් මෙම සැමරුම් උද්ඝෝෂණයට සහභාගී වී සිටියා. සිය ප්‍රාදේශීය මට්ටමේ ගැටලු මෙන්ම ජාතික මට්ටමින් කාන්තාවන් මුහුණ දෙන ගැටලු සම්බන්ධයෙන්ද ඔවුන් හඬ නගන්නට වුණා. अपने गोडाक में बलपान दीवर पउल हटियट इंधन मिल इंधन मिल निशा नोयकूत प्रश्न पहुगी दस हम प्रत्येम इतिंग ए इंधन मिल अत्यकोना जीवन पर महिता अपने धरागन हरिम अमार ए वगे मैं राटे लोग हेमदन मैं एक प्रश्न इतिंग अपी क्या इतरा क्रेमी अपी क्या गहने गोविक अमकर हेमोट बड़ मिल वेडीम निशा गेदर अम्मलाट इवागे मैं कांताट वतुकर जनता अंट महा गटलवा ඒ නිසා සමබල ආහාර නැති වෙනම දිග තව දිගට යනකොට බතු කරේ නිරෝගීවත් දරුවන් නැති වෙනවා ඒ නිසා ඒ අධ්‍යාපනය සංවර්ධනයේම අපිට ගොඩ නගන්න බැරි වෙනවා කාන්තා ප්‍රචණ්ඩත්වය වැඩි වෙලා තියෙනවා ස්ත්‍රී දූෂණ වැඩි වෙලා තියෙනවා ඒව ගැන කිසි නීතිය ක්‍රියාත්මක නැහැ ඒ නිසා අපි බලාපොරොත්තු වෙන ඒවත් ඉෂ්ට කරගෙන කාන්තාවට සහනයක් ලබා ගන්න කියලා රුපියල් 1000ක් ගෙනාවොත් ඒ දා ඇත්තෙම දවසින් මීවරයි एक यानी बड़ी मिले इलाट में गिहा में लमाइट खंड वे लाख ने है एक अट सीन टीका गाता कॉपी टीका गाता खंड टिकने है नहीं एक नमा एक अट नमा कांता से इनमें पार डबेस एक दहस नमसी हैत्ता पहावसरे मार्तु अटवेनी दिन सीटे लोपुरा कांता वन समरण जात्यंतर कांता दिने ये देदहस दोलहावसरे तेमावले से युदागिनती बेन्ने ग्रामीय कांतावांगे कुसगिनी निवी महा दिलिंदु खम पिटु देखीमाई श्रीलांकिक कांतावंद मुहुन दिन कुसगिन्न संबंध में अभियोगेट सिय कांता दिन समरुमेदी मूलिकत्वे लबादीमट निदहसु दिसा कांता व्यापारेद उत्साह दरा तिबुना पालकियो माध्यवलिं मनवा किवात दरागान्न बेरी जीवन वियदमाक ओरोत्तु देन्ने नेती जीवन वियदमाक दरागान्न वेला तियेनवा विशेषयेन्म ए पीडनीय गृहे पालने कटयुतु करन कांतावंट वेडिपुर देनन देयक विदियट तियेनवा එනිසා අපේ කාන්තා දිනේ ප්‍රධාන තේමාවක් බවට පත් වෙලා තිනවා කාන්තාවන්ට එරෙහි ව ක්‍රියාත්මක වෙන මේ ජීවන බර අඩු කරනු කියන සටන් පාඩේ සටන් වදිමුද සමරමුද යන තේමාව යටතේ නිදහසු දෙසා කාන්තා ව්‍යාපාරයේ විසින් මෙහෙවූ මේ උද්ඝෝෂණ පෙළපාලිය කාන්තාවන් මුහුණ දෙන ආර්ථික අපහසුතා මෙන්ම සමාජීය අර්බුදයන් පිළිබඳවත් महाजनताव दैनुवत करमीन पैमिनिया कांतावंटेरे ही असमानतावेट कांतावंटेरे ही प्रचंडत्वेट उतुरे कांता पीडनेट कांतावान वेलंदबांडे अक्ले सपाविच किरीमट वागेम कांतावंट अत्विनिंड सिद्धवेलातीन जीवन बरत एरेहिव सटान्वादिन कांतावो सांग्विदानिय वी युतुई अरगलकल युतुई